जाए रोएगी। एक तो ऐसे कर दोफारी, इतनी गर्मी और ऊपर ते पाइपलाइन फूटी पड़ी है पाणी की। पाणी ढो ढो के सारे गात का पाणी लिकड़ लिया मेरा तो। हे भगवान, न्यू है, बर्तन जोगा पाणी हो गया, छोटी टंकी भरगी। ये दोफारी में और कोनी लिया जावे, सांझ नै देखूंगी। ओ, मौज बन गई भाई। जमा सिरा पाणी से, गर्मी हो रही है। ओहो। बाबू। हाँ बेटी, घाल दे ले, छाड़ दे नहीं, मजा आ रहा है जमा, घाल दे। ये गर्मी दूर होगी। और साइड साइड लिया बेटी, जा। के साइड साइड लिया बाबू? सारी टंकी भर दी थी, तन्नै सारी खाली कर दिया। ए बेटी, यो नलका रहा, मार दे झोटा फेर भरण का, पांच चार गेड़े लिया होगी ना, बर्तन भांडे भी धुल जाएंगे। बाबू, कासणा खातर तो यो टब भरया था पाणी का, यो भी बरत दिया तन्नै। तन्नै बेरा सै अक लाइन पाड़ राखी है पाणी आली, के बेरा कद पाणी आओगा? ए बेटी, इसमें तो एक बाल्टी था ए, और वो मन्नै खिंडा था, ताता पाणी था, और टंकी आला की स्वाद सा आया। बाबू, पांच पैंडे घल्ले ही मैं, जद भरया था यो टब, हैं? तड़के लागी थी, जद तो लाग के नहीं भी या टंकी भरी थी, तन्नै या भी रता दी। बेरा ने भाई, एक टंकी भरती ना, इसमें रोणा आ गया। म्हारा टाइम पे है ना, हम दो दो कंध बासण लिया करते। तो बाबू, और वो कुआ देख कितनी दूर सै। 2 कोस पे सै बाबू, मन्नै ही बेरा है। जी लिकड़ ले गर्मी का मैं। म्हारा तो कदे को जी लिकड़िया ना भाई, सदा ये काम करया सै, ये बेरा कोन्या, दो भांडे ल्याओ सै, उस समय न्यू कह दे सै, एक ड्रम भर दिया और वो भर दिया, भर दिया तो फिर क्या होगी? बाबू, पाणी लेण में तू भी हाथ ठा दे है, और तेरा बेटा भी न्यू कह दे, अपणे बस की बात कोनी, ना तो नीली जरीकन भर ल्याओ जाके, बाइक पर भर ल्याओ, साइकिल पर धर ल्याओ, पर सब नाड़े मिलण लाग रहा, तो कोई क्यों जाओगा पाणी लेण ताई? ए बेटी, धर दे बंटा नै, क्यों झा झा करी सै, तेरी सासू लिया होगी। और मन्नै नहा लेने दे थोड़ा सा, उल्टी आए। ओ हो हो हो, देखा, जिस गंगा में नहाओ। कद सासू आओगी और कद पाणी ले आओगी वा। क्यों दोनों बाबू बेटा ने जीणा हराम कर रखा है मेरा? एक का सोणा पूरा ना होता, एक का नहाणा पूरा ना होता। मैं मारूंगा बांगड़े, कदे घणी स्याणी बनती हो ना। हाँ, मेरे तो मारे लेगा। क्या हो गया? के हो गया? तड़के की लाग रही थी पाणी भरण ती, वा टंकी भर भी दी थी, सारी तेरे बाबू ने रता दी वा। एक झोटा हो गया, नहाण लाग रहा है। अरे फिर पाणी होगा के, देसी घी सै यो? अरे पाणी घी है पर गौर है, 1 कोस पर तो जाकर लेकर आना पड़ा है, नरी भीड़ लागी रहे ओड़े। ये के लिए जा तू? साबत गाम की लुगाई जा है, इब या पाइपलाइन फूट गई, अपणा अपणा घर की कोन फूट रही, साबत गाम की बंद है। लुगाई तो घणे ना मर्द माणस जा है, साइकिल ले लेकर ने, वे नीली टंकी ले लेकर ने। अच्छा। थारे घर सोंदे कोनी। ये भी लोग ने जाना पड़ेगा, सर पर बंटा टेक के ना, तू अपना काचे काटिए उरे। नहाना है, लत्ते धुवाणे है तो जाना ही पड़ेगा। तू उरे के लेण जा री है? मैं कहूँ, मैं 10 तो फालतू पाणी के लिए आई, ठीक सै, एक झोटा में तो नंबर आवा उड़े। एक बात बताऊं, ब्याह में जितने रुपये लगाए थे ना, इतने रुपये हम तो ब्याज ब्याज में अड़ पांच चार कुत्ते बिल्ली काम करते पाओ रे। एक तू झोटा, तेरा के बिगड़ जाएगा बता? क्यों? चक्कर चुक्कर मार ले कि मैं गात डाउन हो जाए, नहीं बीमारी कोनी हो मेरा तो डाउन, लिया दूसरी तू, बकवाद लग रहा करने, मेरी तो दिक्कत दिखदी कोनी। तन्नै आपनै तो नहाणा कोनी सड़ियल 10-10 दिन, औरां तो नहा लेने दे। फेर पाणी, अरे पाणी कितना है? तू उड़े नहा लिया कर नलका भी तले बैठ के ने। परान कोठी बना के ने धर दी, हजार बार रोई, आड़े पीछे ना लाओ, ना लाओ, किते शहर में बना लो, ना पाणी की दिक्कत होवे, ना लाइट की दिक्कत होवे। तन्नै हांडण ना जगह पाए फिर शहर में, हैं? सलानिया पर तू रोज लिकड़ी रह रहा है। हाँ, घणा ए लिकड़न दे ना तू, पाणी की जगह लिकाड़ सके तू मन्नै, और कित्ते कोन जाण दे। एक महीना हो गया रोण लाग रही हूँ, घरां भेज दे, घरां भेज दे, ना घरां भेजण का नाम लेंदा। यो इन्वर्टर गया बोल, नहाणा मन्नै ही पड़ा। हाँ, तो खड़े हो ले, चल भर ल्या, चल, गेला चल पड़ूंगी। घणी स्याणी ना बना, आपां तो लिया लियो नहावांगे। मैं कोने हूँ, खत्म कर दी तेरे बाबू ने, कासण भी जूठे पड़े हैं, तेरी माँ आवेगी ना जदे मांजेंगे भी ये। ये संस्कार दिए हैं तेरे तक, देख। हाय, मेरे संस्कार है। खड़े हो गए, वो देख तो ले, तेरे बाप ने भी मंड रहा है। देखा है ना? करड़ा काम है क्या भाई? यो बाबू भी है ना। अरे राम रे, बहुत भुंडी गर्मी। उतरा भला होइयो, देख के टेम हो रहा सै, जूठे भांडे पड़े सै। दो दिन गाम के चली गई, देख क्यूकर माखा भिंड बनाण लाग रहा सै। पांच चार मग्गे और मिल जाए ना, जमा मजे आ जा नहाण में। ट्यूबवेल के तले नहाया हुआ रे, तने बेरा सै ना घर में कितनी कामल बहू आ रही सै, नुहाओगी तने बंटिया गेला है। अरे इसमें झ्यां जाओगी थी, के नहाणा में नहाया सूं। फेर झ्यां जाओगी थी तो? माँ, आ गई के? ए, मैं तो आगी। एक डेगचा पाणी का ल्याके ढोबरियां तो साफ कर दे रे, कुत्ते मुंह देण लाग रे इनमें। एक डेगचा पाणी का? तड़के की पाणी ए ढोण लाग रही हूँ मैं तो। किसका? पाणी, नू बता, तेरा गया कड़ै पाणी? यो बाबू तो आधा सूखा पड़्या है। मन्ने ना बेरा, मन्ने वा सारी टंकी भर दी थी, तेरे बाबू ने खिंडाया है। हाँ। मरवा थोड़ा है। हाँ ए, जद तन्ने टंकी भर दी थी, तो यो अधखबड़ा सौदा क्यां तै होता बेबे? मन्ने के बेरा गिरणा ए कोनी आया होगा सर पे। अरे, इब ना आया था भाई, खाली होगी तो होगी के। और देख, मैं भी इतनी दूर तै चाल के आई थी, मखा गर्मी लागै सै, जाके नहाऊंगी। तो अपने बस का बात कोना मेरे पाणी लेणा, इन्हें कह दे दोनों ने, साइकिल पर चाहे मोटरसाइकिल पर जाकर ले आवेंगे। हाँ ए बेबे। टंकी भर के ने। ए, ओड़ै एक बंटा तै पाणी ल्यावै सै, म्हारी भी तो छाती थी, ओडो डेगचे ल्याया करदी। हाँ, तो ओडो डेगचे ल्याया करती, जिस टाइम पर ल्याया करती, कोई कोन ठांदा डेगचे ने। इब नू बता एक बार। चाले होगे भाई। मेरी माँ अर तेरे में कितना फर्क सै? और तेरे तै डबल पाणी ल्याया करदी, तू 2 किलो घाल के चाल पड़ै, उसमें के बरकत होगी? हमने तो कदे ठाए नहीं अपने पीहर में ये पाणी के डेगचे सर पे, आड़े ढोए हैं आके ने। लकी में खान खा लिया। अरे तो डट जा। बेशरम आदमी, आड़े लाग रह्या सै। अरे की हो रह्या सै? नू सै जूस जास। मैं तो नहीं दे दूंगी जूस। इसमें कड़िया नहीं करना, रेडी ला रही है। नू यार, बूढ़ी सोड़ी बन जा रो तो। कोई बात कोनी बाबू। बड़ा बेशरम आदमी सै। लत्ते पहर ले लत्ते, बहू छोरियां का घर सै यो। हांडै कच्छा कच्छा में। वो देता कच्छा सा, कच्छा कच्छा में हांडै। बकवास कर रही। बढ़िया ना पहले और के। तो तन्ने कोन दिखती घर में, बहू ओटड़ी सै। कर ले आराम से। शर्म ए कोनी आंदी। ल्याई कोनी होगी मैं खान का। हाँ, कोनी ल्याई किमे भी, गर्मी लागै थी। हाँ, पैसे लागे, तेरा तो जी मन्ने बेरा है ना। पैसे दे रखे थे मेरे भाई ने चीजां के। मन्ने बेरा सै किसे पैसे दे सै, पटवारी कोन लाग रे, खुड्डे तो पाड़े सै। 500 रुपया की मान करें सै, बात ना मारे घणी। हाँ, अब करें सै पान, तेरे तो वो कर दी होंगी, झोले भर दी होंगी, मन्ने दिखे। बाबू, गात पूंझ ले अर गाभे पहर ले। अरे पूंझ लिया, एक टंकी पाणी देता है इसमें यार। ठीक है, ले वो धोती धाती ले दे मेरी। ले आऊं हूँ। मैं इनको ध्यान रखूं, कच्चा कच्चा। अरे नाम दिखाऊंगी, तेरी मम्मी ने दिया सही हो। ले माँ पाणी। ले बेटा, देख, पसंद सै के तेरे यो? कितना सुथरा। तेरी मम्मी ने दिया सै। अच्छा। रीना खातर ले जा। सुथरा है माँ, पर माँ एक बात कहूँ तेरे तै, ये भी इसी 2 दिन में आई है तू, कति बिरान माटी होगी मेरी 2 दिन में। क्या हो गया? दो दो घरां का काम एकली लुगाई करण आली, बिरान माटी कोनी होगी? नू बता, जब वो नया घर बणाए लिया, ये पुराणा ने बेच द्यो। बावली बात करे सै के? दो बेटे सै, अर जगह तो हो ना इतनी ए थोड़ी, दोनों आराम तै रह लेंगे। के बात होगी, मैं आगी ना, बरोबर का काम करवाऊं सूं। फिर आराम तै तो कट्ठे तो रहणा है, ऊपर लगा नहीं रह लेंगे। अच्छा, एक बार वो बणा दिया, अर एक का यो बण जाएगा, ले चप देसी। तो फिर माँ, देख, काम में घणे दुखी हो जावां हां, न्यू काम कोन चालै, न्यू करे एक नौकरानी ला ले, साफ सफाई, झाड़ू पोछा तो कम तै कम वा कर दिया करेगी, बर्तन भांडे कर देवै, लत्ते कपड़े धो देवै, रोटी टुक का मैं कर लिया करूंगी। ए, किसी बात करे सै बेटी? म्हारी टेम में के नौकरानी थी? अरे, तो पक्के ढूंढ सै, पोछा लाग जाए अर साफ हो जाए। ओहो, फिर कुणबा तो बड्डा होया करदा, जब एक एक घर में कई कई लुगाई हो जाया करदी। उन टाइमां की बात करण लाग रही है तू। पर माँ, घर हो गए दो और लुगाई होगी मैं एक, दोनों घरां में वो एक काम दो दो बै करणा पड़ै है। हाँ बेटी, 2 ही दिन गई सूं, अर 2 दिन में तो इतनी माड़ी होगी। यो तो शुक्र सै महीना 20 दिन कोनी गई, ना तो मन्ने खत्म होई पावै। अरे माँ, इसा के करवावे तू? रोटी टुक का, झाड़ू बुहारी का, बर्तन भांडे का, लत्ते कपड़े का, एकली ए तो करूँ, तेरे पे करवाऊँ ये काम है? हे रीना, किसी बात करे सै? चाट बाट धरूं, भैंसां ने बदल के आऊं, ठाण सामर के आऊं, ओड़ झाड़ू पोछा करूं। यो तो न्यारा ए काम रह गया माँ, जो गिणवाया ए कोनी मन्ने। ज्यां मारे कहूँ तेरे तै, एक नौकरानी लाग जाएगी ना, सारा ही सारा हो जाएगा। किसी नौकरानी की बात करे सै? तेरे मामू और तै बात करके आई सूं। हाँ। नरेश के ब्याह की तैयारी करके आई सूं, दो रानी आ जाएगी। फिर उसका क्या फायदा होगा? अच्छा, तै किमे करेगी अर वा किमे करेगी, दोनों जणी बांट ल्योगी काम, अर मैं रही फिर तीन हो जावांगे। चलो, किमे तो सहारा लाग गएगा। सहारा किमे कोन लागे, सहारा ही लाग जाएगा। हाँ। छोटी तो सै, तू बड़ी हो जाएगी। जड़ै एक पाणी का आवै, दो पाणी के आया करेंगे। अरे इब न्यू कर ले, बहुत देर होगी बात करदी नै तो। हाँ। बंटा ठा ले, पाणी लिया, पाणी की घूंट कोनी भांड्यां में। माँ, पाँ रह लिए मेरे, तड़क्या की लाग रही हूँ, माँ की सूं, झूठ कोन बोलदी। बाबू सारी टंकी में के लिकड़ गया। बेबे, बेरा थी। बाबू न्यू कह सै के एक बंटा गेरया, उसे में झ्या झ्या करे सै, न्यू करे। वो डेगचा दे दे बेबे मेरे लाई। मेरे लाई डेगचा तो पाला पाटेगा इस ढूंढ का पाणी का। तो क्या अच्छी लागेगी, न्यू कहेंगे बहू होंदे होंदे सासू पाणी लेण आ रही। ये बात अच्छी लागो और भूंडी लागो, सूट 10 ले आई सूं, पसंद कर लिए। ठीक सै, आप ले आऊंगी फिर तो। हाँ, ले आओगी ना? हाँ। चल गेला मैं भी ले आऊंगी, तू एकली के ले आओगी? आ जा। तड़कै न्यू कह देंगे, बहू एकली काढ राखी सै। वो मेरे ला डेगचा बदलणा ले आइए, उसे तो पूरा पाटेगा। सुनो मंजू। हाँ जी मैडम। आज का बाद सारा काम तू करेगी। हाँ, हाँ, मैं हूँ ना। तुम काहे को चिंता करती है? कोई उलाहना नहीं आना चाहिए। ना ना, उलाहना और मेरे होते हुए हो ही नहीं सकता। बहुत बढ़िया। उतर अब। आ गया का? हाँ, आ गया। अरे मैडम रुको ना, मैं खोलेगा, मैं खोलेगा खिड़की। अरे कैसे खुलेगा ये? अरे मैडम कैसे खुलेगा ये? साला अटक गया, कहाँ पर अटक गया? हाँ खुल गया, आइए ना। अरे मैडम तुम काहे को बोझ मरता, मैं ले गई ना इसको। मैं सामान लेके आती है। अरे साला इतना भारी, पता नहीं कहाँ भर रखा इसमें। आई। किसा लग्या? बढ़िया था जी। ए भगवान, का डले ठूस रखे इसमें, पता नहीं। ई का का करत बा, पता नहीं। इतनी बड़ी हुई गवा, शादी करने लायक हुई गवा, शादी करने लायक का होगा? शादी तो कर ली ना शादी, अब इस गुड्डा से खेलन बार रहेगी क्या? खोल दे। अरे बाबा। या कौन रे? काम वाली क्या? इसका बाप ने भेजी है। ठीक सै, चलो भीतर ने। चलिए मैडम। हाँ, हाँ, जी। अरे, तुम काहे दुखी होती है? मैं ले जाऊंगी ना, मैं काम वाली है। अच्छा। और काम वाली का मतलब पता है क्या होता है? ना, मन्नै तो नहीं। काम करना। और हम ना हर तरह का काम करते हैं, रोटी बनाना, सब्जी बनाना, झाड़ू लगाना, पोछा लगाना, और कई बार तो है ना हम ऐसी धुलाई कर देते हैं, ऐसी धुलाई कर देते हैं, किसी को समझ में नहीं आता। ए तू चाल। अरे डरिए मत, कपड़ों की बोल रहे हैं हम। अच्छा। आइए ना। अरे बाप रे, अरे। अरे, अरे, मर गया रे, मर गया। अरे बुढ़ऊ, डरा ही दिया था, मार डाला था, जान निकल गई थी, मुट्ठी में आ गई थी मेरी तो। तो तन्नै कोनी दिख्या अक बूढ़ा सोवै सै उरै? ये बहू बदल नहीं गई माँ? वो तो कोनी है। बहू कोनी, इसका बाबू ने काम वाली भेजी सै। ओहो। हाँ। हाँ जी। मेरा जी काट दिया था, मेरा तो मन सोचा मैं क्या आ गया ऊपर। बाबू को क्या हो गया? बाबू को ऊपर गेर दिए बेटे, या ऊपर बैठेगी। तेरे बूढ़ा आदमी दिखे उन खाट पे लोटे ओड़े। कहाँ दिखत बा? पता नहीं कहाँ घुसे, यहाँ पर चारपाई में घुसे ही बात है। ये चादर ओढ़ रही, इतनी बड़ी चारपाई घल रही। अरे, तो ताऊ जी, ऐसे कोई पड़ता है क्या? बेड पर सोइए। कोई बात ना, कोई बात ना। हाँ, तो बूढ़े आदमी खाट पे म्हारा तो आड़े नू सोया करो, ऊपर के टांग ऊपर करया करे। कोई बात ना। टांग ऊपर करके सोता है? ए बाबू, शहरी नौकरानी है, इन्हें देखा कोनी होगा ना कदे यो काम। हाँ। कोई बात कोनी। अरे ताऊ जी, ये क्या पहने हो? अरे ताऊ जी। आ धोती सै। धोती कुर्ते का पहना हुआ है। तुम्हारी तो टांग भी दिख रही है इसमें। ए राम, ओड़ै कोनी पहरया करै थारा गाम में? नहीं, मैंने नहीं देखा। ताऊ जी, एक बार खड़े होके दिखाइए ना। ओ रे राम, दिखाइए ना। या जरूर। ले सारा दे। आइए। दे मारेगी रे। अरे बाप रे, ये क्या पहने? अरे बाप रे, मैंने तो पहली बार देखा। मैं तो है ना, मेरी मम्मा के पास आज ही कॉल करूंगी, करूंगी, देखो यहाँ लुगाई, हरियाणा में आके रुक जा, लुगाई कोनी बांध्या करे, माणस मती बांध्या करे। अरे बांधने की नहीं कह रही, बोल रही हूँ। किसी दूसरे उसकी दिखे है, देश देश की। हाँ, ओड़ै कोनी बांधते ये। ये तो बहुत अच्छा था। ए बक्से। आ, रुक जा। सामान उठा ले जा। आड़े सारे सां, बहू बेटी सै म्हारे। सामान उठा के इस कमरे में ले जा। हाँ, ठीक सै। बाद में दिखा दोगे ताऊ जी? मेरी अम्मा को है ना, वीडियो कॉल पर आपका पहनावा दिखाऊंगी। देखो हरियाणा में क्या पहनते हैं। तू भी देख ले, तेरी माँ ने दिखा दी पहरावा। थारे के पहरा सै नू बता दे। वो ना, हमारी अम्मा नेपाल से और हमारे अब्बू ना बिहार से। उन दोनों में ना लव हुई गवा था, फिर दोनों ने लव मैरिज कर ली और फिर पैदा की ये मंजू। हाँ, दोनों के गुण दिखे हैं तेरे में, मंजू। इब तो एड़े खड़ी है, ठा ले इस सामान ने, रख मेरे कमरा में और पानी भी लेके आइए। अरे सॉरी मैडम, मैं भूल गया था। तुम लोगों के चक्कर में मेरी नौकरी खतरे में पड़ गया। हमारे चक्कर में? हाँ? बता, धोती भी ताई देखे थी, म्हारे भी चक्कर रह गए। ए माँ, वो तो सही हो गया। और के? लत्ते ले आई थी ठाण ते धोण के, मन्ने के जरूरत है। सारे काम इसे पे करवा लिए। और के, आपे धो लेगी तो। ए, यो तेरी खातर ले आई सै। अरे मैं के करूँगा इसका, मैं के बालक सूं। हमरा नाम है मंजूबा, हम करते ऐसा अजूबा। माचिस नहीं बाली ती साली। हाँ? ई का वे? इका पता नहीं कैसा घर है, कोई भूत भात तो नहीं है यहाँ पर। अपने आप ही चालू होगा साला। मंजू। हाँ। के करे तू? मैं चाय बना रहा है। इसमें एक घूंट पाणी चढ़ा रखा है बेबे, या चा किस किस के मुंह के लागेगी? एक घूंट हमरे मुंह के और एक घूंट हमरी मैडम के मुंह के, हो गई ना प्रॉब्लम सॉल्व। क्यों बेबे, तू और तेरी मैडम घणी चिकणी हो, हैं? हम कोन पी सकदे चा? इमें एक गिलास पाणी और चढ़ा ले और सारे की बणा ले। अर चा बणा के नै ये लत्ते धो लिए, उड़ै धरूं बाहर मशीन पे, ठीक सै? किसको बोल रही है? तन्ने बोलूं, तू इस घर की नौकरानी है। और अबे सुन, नौकरानी हूँ ना तो सिर्फ मेरे मैडम के लिए, उसकी पर्सनल नौकरानी हूँ मैं। और पर्सनल का मतलब ये नहीं होता मैं तुम्हारे भी कपड़े धोऊंगी, तुम्हारा भी सारा काम करूंगी। मतलब? पर्सनल का मतलब होता है मैं सिर्फ मैडम के लिए हूँ, उसी का पर्स उठाऊंगी मैं, उसी का काम करूंगी सारा। मतलब लत्ते भी उसे के धोगी, चा पाणी भी उसे ती करके देगी, हैं? तो फिर पैसा तो वो देता है ना मेरे को। अरे पैसा देवे का क्या मतलब सै, इस घर की बहू है वो छोटी, तो काम तो सबका करना पड़ेगा। अच्छा जी, मेरे को क्या खरीद रखा है तुमने? तनख्वाह तो लेंदी होगी। तनख्वाह जौन देता है ना, वही काम करवाता है। अगर काम करवाना है ना, तो मैडम 25,000 रुपये मंथली देती मेरे को। और अगर तूने काम करवाना है तो बता, मंगती का पक्की करें अभी डील? मतलब 25,000 हम देवांगे, 25,000 छोटली देवेगी, तू तो महीने में 50,000 में पड़ जाएगी। और नहीं तो का, ऐसी वैसी नौकरानी समझा है का मेरे को? इतनी महंगी नौकरानी? अरे 50,000 रुपये तो महीने के मेरा खसम भी ना कमाता, तन्ने कितने देवांगे? अरे मैडम, मैं तेरे फायदे के लिए बोल रही हूँ, कर लीजिए ना ये डील पक्की। आपका क्या जाता है, आपके क्या घर से निकलता है? अच्छा, मेरा खसम कमा के ल्यावेगा, मेरे घर ते लिकड़ेगा और किसके घर ते लिकड़ेगा? सुनो तो, उसको राजी बोलकर पैसा लेना और पक्का प्रॉमिस मैडम, मैं तेरे को ना बेड के नीचे पैर भी नहीं रखने दूंगी। सारा काम ऐसे चुटकियों में करूंगी। घणी ना बोले, जबान बंद रख। 25 देऊंगी तने मैं। अरे मैडम, आपका देखो ना पेट भी कितना घट गया है। पता है, आप ना टाइम पे रोटी भी ना खाते हो। मैं है ना मोमोज बनाऊंगी, चाउमीन बनाऊंगी, बर्गर बनाऊंगी और है ना मैडम, मच्छी भात तो इतना अच्छा बनाऊंगी कि उंगलियां चाटती रह जाओगे। म्हारे मच्छी चावल चुवल कोई ना खाया करे, ठीक सै? और तेरी भी ना बना अड़ै, सिंपल रोटी राटी खाया ना, वे खाणी है। मैं करूँ छोटी ते बात, देखिए ना बढ़ाओगी या तनख्वाह, मैं बधवाऊंगी तेरी तनख्वाह। अरे मैडम, काहे को भेजा सड़का लिया है मेरा? काहे ये गैस फिर से बंद हो ही गई मेरा बाबा, क्या करें अब उसका? बमा, के है यो? क्या हो गया? इब कपड़े धो के ना सुखा के ना आई हूँ, हैं? उस मंजू ते कह दी मन्ने, मखा ले बेबे लत्ते हैं धो दे। नाटगी, फिर के बोली? हाँ। बोली, थारी नौकरानी कोन्या, मैं तो छोटी की नौकरानी हूँ, 25,000 रुपये महीने के दे हो मन्ने, तुम दे दो 25,000। अच्छा, 25 वा दे देगी, 25 म्हारे पे। हाँ। घर तो एक ही है न्यू को। वा ना मानदी, न्यू कह है, पर्सनल नौकरानी हूँ, उसके काम करूंगी, उसे की चाय बनाऊंगी, उसे का खाना बनाऊंगी, उसे के लत्ते धोऊंगी, उसे का कमरा साफ करूंगी। कोई बात ना, मैं करूंगी बात उससे, मैं बताऊंगी इसकी पर्सनली, के हो सै पर्सनली। मैं तो सोचू थी, फिर मैं सुख होगा मन्ने, तू तो इसी देवरानी लेकर आई है, ना तो काम का आप हाथ लांती, और जो नौकरानी के लिए ले रही है, वा उसते ही बढ़ चढ़ के ना बोले है। तो बेटी, मन्ने के न्यू बेरा था, यो इसा टाइटल गेला लेके आओगी या। तो फिर अपना ब्योंत जितना ही हाथ क्यों ना लाया तने, इतना ठाडी रिश्तेदारी टोही तने, नौकर भी गेला भेजा है ये। शांति कर ले मड़ी, इतनी गर्मी ना उफड़े। तो माँ, मैं तो दिमाग में चढ़ जाए गर्मी। मैं तो सोचूं सुख होगा, सुख तो कोनी होया। हाँ तो होगा सुख, करूंगी बात। इबे ना उफणे इतनी। बिना बात करी बता, लाल हो ज्या सै तो इतनी। ओए, मेरी सबका गाम बदो का यूं। ये तो मेरा मुंह फूक दे, मैं उसे पे दुआ। कमरे में पां बोचन लाग रही है उसके। मैं बुचवाऊंगी इसके कमरे में पां की चरवा। अब कहण लाग रही, कमरे में पां बोचन लाग रही, माँ, तेरा भी दिमाग चाल लिया, अटले हाथ धो लेंदे। चाल लिया, चाल लिया कोनी, मैं तो खत्म ही कर दी जमा, देख देख के मैं तो पागल ही हो जाऊंगी। थारा तो बेरा नहीं, मैं जरूर एक दिन सपट जाऊंगी। ठीक कह थी वा, आधा पेट तो भीतर जा लिया, आधी और खत्म हो लूंगी, जले जाऊंगी तो देख देख के ना। ए तू जले ना, सीधी बात मुंह पे कह दिया कर, मैं ना गुण लगाया कर। जा कर ले बात ही। ठीक सै, आप ही तेज बोलण तक मैं कोनी, उनने फायदा मिलेगा, और मैं देखूं जाके ना। जा। देखिए ना, ले आई है दहेज में नौकरानी, मैं करवाऊंगी इसमें सारा काम। अरे मैडम, इस गांव में तो बहुत गर्मी, बहुत गर्मी। आई है जब तो तीन बार नहा ली, इब भी गर्मी बाकी रह गई। अरे का करें मैडम, आपके रूम में तो एसी चलता है, हमरे कमरे में तो ये साला पंखा खटारा ऐसे खटक खटक आवाज करता है। रात को मेरे को नींद भी नहीं आई मैडम, सच बताऊं, मेरे को तो डर लग रहा था कहीं ऊपर ना गिर जाएगी। तो मेरे पास सो जे कर। क्या? मेरे पास हो जाया कर। अच्छा, आपके पास? नहीं, नहीं मैडम, हमरे इतना औकात कहाँ, हमको तो दिहाड़ी करनी है मैडम, क्या करें? औकात तो नीचे सोऊंगी अड़ै गद्दा गेर के। नहीं, नीचे तो मेरे को नींद नहीं आती है मैडम, अगर आप कहेंगे तो मैं इस कोने में सो जाऊंगी मैडम। तो तन्नै एसी भी भावै है और तेरै नीचे भी नींद ना आवै। ओ हेलो, हो गया सोणा होणा? क्या हुआ? क्या हुआ? के बोलण लाग रही सै बकरी भाषा? कपड़े लेके आई थी, नाट क्यों गई? तो फिर तुम्हारे बाप का नौकर हैं का हम? के बोलण लाग रही है ना, समझा दे क्यों ना? माँ, या मेरी पर्सनल है, मेरा ही काम करेगी या। क्यों बेबे, बाकी के कुआं में पड़ेंगे? घर में आ रही सै तो काम सारे यहाँ करना पड़ेगा। अरे सुन बुढ़िया, वो तुम्हारी वो मोटी वाली बहू है ना, उसको मैंने बहुत अच्छे वाला ऑफर दिया था। माने तो उसकी मर्जी, ना माने तो मुक्का का, भाड़ में जाए साला। के बोफर बाफर के था, मैं कोई ना समझी। अरे हमने बोला था, दीदी हमका 25,000 रुपये सैलरी देती है, पूरा पैसा, और महीने वाले दिन अगर तुम लोग भी देगा तो हम तुमरा भी काम करेगा और तुमरा भी ऐसे ऐसे पैर दाबेगा शाम तक पूरा काम निपटा कर। वो 25 इसे घर में तो लिकड़े सैं, और किते तो उडारी भर के ना आंदे में। तो फिर समझ गई? काम भी तो तुमरा ही होगा ना। कैसे दिदरा निकालती है मेरी साली। ना बोलण का ज्ञान दे दे। के बुढ़िया बुढ़ा, बुढ़ी बुढ़िया के लागी रख्या करे। और का, तुमका बुआ बना ले हमें? एक तो बोलण की तमीज ले ले। माँ, आप मार ना सकते इसके। तो? मेरी पर्सनल है, ना मार सकते आप इसके। मैं इस्तीफा दे के चली जाऊंगी। सुन, सुन, सुन। माँ, इसकी कुछ ना कहा करो। मेरे कानी जरड़ी बीछण की जरूरत कोनी, इस घर की बहू सै। तो या चली जाओगी तो काम कौन करेगा? तो हम इस घर की नौकरानी बा। अरे तो नौकरानी है जिबे तो काम बताऊं, नौकरानी सिर पे बैठेगी के म्हारे? तो हम तुम्हारा नौकर नहीं बा। फालतू ना बोल, अड़ै भा भा करवा दूंगी एक। ओळा हाथ का लाग्या तो भीत में चाल जाएगी। अरे मैडम, हटो, हमारी बेइज्जती आज तक इतनी किसी ने नहीं की। हमें ऐसी नौकरी की जरूरत नहीं है। मंजू, मेरी सुन, बैठ जा, नहीं, बैठ जा, प्लीज। मेरे को नहीं रहना है यहाँ पर। अच्छा, जा ना फिर। माँ, क्या हो रहा है? बैठ जा तू, बैठ जा। इसको चुप करवा ले ना, मैं इसका टेटुआ दबा दूंगी। हाँ, मैं चुप करवाऊँ, माँ चुप हो जा। क्यों मैं चुप हो जाऊं? घर के काम तो करिए जागी। बस माँ, बहुत हो लिया, यही करेगी। भाजेगी न्यू, उठ उठ के भाजे न्यू। तो यही करेगी सारा घर का काम। यही करेगी? हाँ। ये तो कोनी, जिबे तो रोला माच रहा है। मेरा हिस्सा का करे ने। तेरा हिस्सा? इसमें हिस्से कौन से आगे? मैं छोटी बहू हूँ इस घर की और मेरा हिस्सा काम बस यही करेगी। अच्छा, ये समझ में आई। तेरे बाप ने तेरा काम ते भेज रखी है या? हाँ। तेरा बाटा काम करेगी। चलो, बुढ़ली समझ तो गई। 1 घंटे से ई है तो समझा रहे हैं हम तेरे को। मैं तन्नै इब समझा दूंगी, मिनट एक लागेगी। माँ, इसने ना कहवे कुछ, नू समझ ले या एक ढाल तेरी छोटी बहू है। किस ढाल तो बेबे? दो बहू लिया के मेरा छोरा? दो। रुको मैडम, हमरी मैडम पर हम ई अत्याचार होते हुए नहीं देख सकते। हमको सैलरी मिलती है इसको बचाने का भी और इसका काम करने का भी। तुम क्या सोचते हो, सासू है तो अपना रोब झाड़ेगी का? अच्छा। पैरों के नीचे मसल देंगे हम। ऐसी वैसी मत लगाइए, ठीक है? बिहार से आए हैं। हाँ। बिहार वाली ये देखी है मैंने, पैर का बांध के मार दूंगी, सांस भी कोनी आवेगा। हाय, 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 मार दूंगी। जा, अपना काम कर। मैं ही कर दूंगी तेरा काम, समझा के रख लिए इसने। मैडम, इसका समझा देना है, मेरे हाथ से खून हो जाएगा खामखा। मन करवा जा। अरे, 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 ये बांदरी मानती नहीं है, जा ना अपना काम कर। है, मैं तो बांदरी सूं। माँ, थम जाओ। कित जाऊं? कुछ काम कर लो माँ, कित जाओगे? अरे अच्छा, मैं काम कर ल्यूं। अरे तो या ना करे। चले जाना, तुम काहे को आए इस कमरे में? ए, क्यों नहीं आलो री सै, बेशर्मो। अरे मैडम, तेरे पैर देना। हाँ, और उनकी टेंशन नहीं करना। वो टेडी गिर गया आपका, चोट तो नहीं लग गई उसको? उठा लेंगे उसने। मैडम, ये बताओ, ये सच में सास ऐसी होती है का? मेरी सास तो बिल्कुल भी ऐसी नहीं है। मेरी सास तो है ना, मेरी इतनी देख रेख करती है। जब मैं यहाँ आई ना, बार बार फोन कर रही थी, "अरे मेरी बेटी, टाइम पर खाना खा लेना, और है ना, मैडम का अच्छे से ख्याल रखना।" मैं तो एक बार भी ना देखा फोन। अरे मैडम, आपने नहीं देखा, वो मैंने ना बाहर जाके बात की थी आपसे। घी तो पाछे ल्यावां भाई, पर आड़े लेटां थोड़ी देर, सीळी हवा चालै जमा सही। इस पर नींद कोनी आ बाबू, खाट ल्याऊं ठा के उरै। बेरा ना भाई, बकरी ढाल गेल गेल हो लियो सो। बस घी ल्यांदा ल्यांदा इस पार्क में बैठ ज्या, आए लिए गेलम गेल। घर में एक आधा तो अपनी जिम्मेवारियां निभा लियो, वा एकली पीटी जाण लाग रही है। इब यो नी ब्याह गया था, जिब तो वा एक ए दिखै थी, उसकी गेल पड़्या रहंदा, मैं कह भी देंदा, इब किस मुंह तै कहूँ? अरे मैं भी लुगाइयां तै भिड़ूं के, इनके फैसले खुद के आप कर लेंगे भाई। फिर थारे ते घी मंगवाया था, कम ते कम यो तो लेके दे देंदे ठिकाणे सर। फिर ले दूंगा, के सांझ होगी। करड़ा काम है भाई, यो काम नहीं माड़ा। करड़ा तो मेरे गेल ही कर रहा खासा भाई, चों कोनी लेण दूं किसे टाइम भी। एक बात बताऊं, इसते समझा दे भाई साहब ने भी, अर गेल सारयां ने बिठा के उनने भी कह दियो, हक सारयां का काम करण का, उसका एकली एकली का कोनी। पहला तो वा चार माणसां काम करया करदी, इब तीन और बध रहे हैं, बता। बेरा इस घर में सारयां के टूट रहे हैं भाई। म्हारा टाइम पर एक आदमी 10 आदमियां का काम कर देंदा और फिर भी काली कोनी मान्या करदे हम। बाबू, थारा टाइम कुछ और था, इब टाइम कुछ और सै। न्यू कहा करें, जिस हिसाब तै घर गृहस्थी आगे चलदी दिखे ना, उसे हिसाब तै चला लेणी चाहिए और बात हिसाब की करणी चाहिए। घर में थाम ही बड्डे हो, थाम भी हक की बात कोनी करदे। कौन सी हक की बात करूं भाई? छोटी छोटी बात अपनी अपनी चलावें सैं। ऊपर तो वा नौकरानी ल्याके छोड़ दी, किमे काम कह दिया भाई, मेम साहब कहोगी जिब करूंगी, इतने वा भी बरण हाथ कोनी लगावे। न्यू बताओ, इस घर में रहंदे तो सारे इकट्ठे हो गए, यो तेरा मेरी कित तै आ री है? भाई, मेरे तो समझ में ना आंदा इस घर में के हो रही सै भाई। इब किमे काम की कहवां हां ना, वो छोटी तक बताणा पड़े, फिर वो उस तक कहवे है। यो तो कुत्तां आला काम हो गया, कूं कूं करदा साबत गाम में हांड जे, कोई फेट गया अच्छा माणस रोटी गेर दे, नहीं तो टाल। इब वो सारा दिन टै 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 करदी हांडी जाएगी, काम भी करदी रहेगी। भाई, न्यू कर ले, तेरी माँ ने कह दे, वो उसने समझा देगी। क्यों खामखा मेरे बीच में बहुआं गेली लठ बजवावे सै भाई? मैं किमे कह दूंगा, वो नाराज हो जाएंगी, न्यू कह देंगी बूढ़ा फालतू बोले सै। ये छोटनी बहू ने इतनी अकल कोनी अक भाई, जो काम है यो, यो म्हारा सारयां का इकट्ठा ही है। इसने गदर देने कह दे तो तक पहिए ना, अक सारा ये काम है यो अपना ढंग से टाइम सिर कर लिया करिए, गेल या भी तो लाग रही है। या तो समझ तो कोनी फिर। के करणा फिर इब, कहणी सै के जाके? बात या है, जे तेरे पे संगवाया जांदा तो संगवा ले, अर नहीं तो मेरे आली तो बात बात पर न्यू कह, मैं तो झोला ठा के अपने घर ने चली जाऊंगी। और जब वा झोला ठागी ना बाबू, तो मेरी रोटी दूभर हो जाएगी, मन्ने कोई टिकड़े ना दे फिर। करड़े काम हो गए भाई, झोला पहले उठाएगा। तो और के उठाएगा, किसे गेल अन्याय होगा तो। यूं थोड़ी है कि कोई मतलब बराबर की दीवार सै बाबू। भाई दीवार तो ले सै, ले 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 बीपी, मेरे कानी के देखे सै? 70 चुराहे पे टपा के ले आई इसने, खा लिया की। तेरा बालक हो रहा सै, हाँ, जापा में सै, तेरे फेट हो जाएगी। ना बात कर रहा। घर आ रही है ना जामण आली। फिर जामेगी जिब हो जाएंगे। आ जा, उठ ले। इस पार्क में बेरा नी कौन सी याद छुप रही है, ले रू रह के बैठ जाए। हाँ, मेरे पर आलम लगा दे, कौन आओगी मेरे तै मिलण बुढ़ापा में? अरे बाप रे, का होएगा? अरे दीदी, कर लिया काम? लाग रही हूँ। वैसे ना, ये मेरे से बिल्कुल भी बर्दाश्त नहीं होता, आप बिल्कुल भी देखी नहीं जाती, आप पूरा दिन काम, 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 काम। मन्ने स्वाद लेने की जरूरत ना है, आई बात समझ में? अरे दीदी, कभी तो ठीक बोल लिया करो ना मेरे साथ भी। पता है, काम तो मैं भी कर दूँ आपका, मेरा क्या बिगड़ेगा इस शरीर का? काम करने के लिए ही तो आई हूँ। तो 25,000 कौन देगा बेबे? इतना हमारा ब्योंत ना है। तो मेरी बात तो सुनो, वो तनिक देवरानी है ना तुम्हारी छोटी। हाँ, नरेश वाली बहू। हाँ, उसी ने कहा था मेरे को, अक इतने रुपए मांग लेना उनसे। हैं? नहीं तो दीदी, काम तो मैं कर देती आपका। नरेश वाली बहू ने कही तेरे ते? हाँ जी, और वैसे भी उसकी क्या गलती है? गलती तो आपकी सास की है, जो बराबर का बंटवारा नहीं कर सकी। काम का तो बंटवारा कर दिया, लेकिन वो तो पूरे दिन बैठी खा रही है, उसके हिस्से का काम तो तनिक मैं कर रही हूँ ना। सही बात है, उसके हिस्से का काम तो तू करे है। ये तो समझ आप में नहीं है, जहाँ पर बोलने का मौका होता है ना, वहाँ तो आप बोलती नहीं है। या बात तो तन्ने सही कही, बंटवारा तो दो बहुआं के बीच में काम का होणा चाहिए ना, नौकरानी बीच में कित तै आगी। आज बात करूंगी माँ तै। और वैसे भी दीदी, मेरे को तो पूरा महीने भर का पैसा मिलता है, यही तो उसका काम करना और यही घर का काम करना, करने नहीं देती है दीदी मेरे को। नहीं, मैं तो आपको बिल्कुल भी ऐसे देख नहीं सकती। अम्मा कसम, बहुत दुख होता है इस दिल में। सही कहण लाग रही है तू तो मंजू, मैं तो आज तक तन्ने गलत समझ रही थी। अक तू ए माणस खाणी है, बोलण का तरीका ए कोनी तन्ने। उनने के बेरा असली बैंगन के बीज तो या नरेश वाली बहू बो रही है। आई है उस दिन तो इतनी खुंदक बरत रही है, किसी ने देख कर राजी ए कोनी। नहीं दीदी, ये तो ये सोच रही है कि इस पूरे घर पर है ना, अकेली राज करूं और तुम लोगों को ऐसे लात मार के घर से निकाल दूं। हाँ, मेरी ससुरी करेगी राज, एक मुट्ठी जितना हाड कोनी ले रही। बहुत मेहनत तै घर खड़ा कर आई हो, बेरा है। मेरे से पूरी रात पैर दबवाती है ना, जब मेरे को सारी बात बताती है वो। अच्छा। हाँ। कोई बात कोनी, ये मैं आप देख लूंगी। तेरा बहुत बहुत धन्यवाद है। ठीक सै, जा तू आराम कर ले, इतने पोछा मार कर। मेरे को बिल्कुल भी अच्छा नहीं लगता, आप ऐसे काम करती हो। अच्छा तो मन्ने भी ना लगता। हाँ, कोई बात ना दीदी, आपके भी जल्दी अच्छे दिन आने वाले हैं। हाँ। टेंशन मत करो। ये तो मन्ने भी लग गया अच्छे दिन आवेंगे। सारे दिन काम कर कर के ना बुरा हाल हो जा मेरा। घर में कोई भी मन्ने समझण वाला कोनी। बस रीना, अपने हक खातर लड़ी, बहुत हो लिया। माँ! देख न, घाम में पिलंग बळै सै। तनु, यो पिलंग घलवाओ ना बेटा भीतर। माँ, मंजू ने बुला दूंगी, घलवा देगी वा। हाय, छोटे छोटे काम खातर के मंजू ने बुलाओगी? थोड़ा बहुत तै भी हाथ पल्ला हला ले। माँ, उसने ल्याणी तो वा ए काम करवाओगी। माँ, मेरी भी सुण ले, सारे घर में माँ माँ करती आगी, तू अड़ै पुराणे घर में सै। भरमा भतेरी हो ली है, इसने समझा ले अपनी बहू ने, चाहे तो बराबर का काम करवा लेगी, ना तो मैं झोला ठा के जाऊंगी इस घर में तै। कोई बात होया, इसके हिस्से का काम तो नौकरानी कर दे है, मैं तड़के लागू हूँ। ठीक है बेटा। तो तू भी ले आती। के? के ल्याणी? आपका तो कोनी भी होते। सुण, के ले आती? नौकरानी माँ, और के? नौकरानी की बात सुण ले, काम करेगी तो बांट के करेगी, इतना या करेगी, इतना तू करेगी। हाँ। तो मेरा बट्टा करे माँ। बांटने वाला कौन सा मतलब है? सुण जा, या तो आज झोला ठा के लिकड़ जाएगी, तेरे नाम का तो नौकरानी कर देगी। हम तो भूखे सीटी मारांगे, तेरी माँ का के बिगड़ेगा बेबे? बहू तू है इस घर की, और बहू है मैं हूँ इस घर की। तो बंटवारा दोनों बहुआं के बीच में होना चाहिए। नौकरानी के बीच में नहीं। हाँ, वा कित आगी बीच में? तो मैं लेके आई हूँ, बीच में कित आई है? घणी ना बोले, काम तो करवाओगी घर का। कान खोल के सुण ले तो, तू नौकरानी लेके आ रही है ना, तू भी और उस तेरी नौकरानी ने भी गेला लेके चली जा। मेरे घर का क्यों ताला मंदवाओ सै तू? नू किस तरह चली जाऊं, ब्याह करके आ रही हूँ। हाँ, तो मैं भी भाज के ना बड़ रही, मैं भी कहाँ ब्याह करवा के ना आ रही हूँ। तो ले आती नौकरानी, किसने मना करी? बस भाज जाती ते ले आंदी नौकरानी। जी नू कहण री कोनी इनका ब्योंत है, नौकरानी, नौकरानी बस। तो हमारा ब्योंत था तो दे दिया। हाँ, तो काम करवाओगी भी इस घर में रहोगी तो, आई बात समझ में? ठीक सै। और तू करवाओगी, सुणगी, जिद्दे रहेगी इस घर में। करवा दूंगी। हाँ, बस। करवा दूंगी, नहीं आकड़ में ना बोल रहा है। चल तो माँ, करवा भीतर यो पिलंग इसके धोरै। यो पिलंग घाल तो भीतर। चल। हाँ, एक ओड़ मैं लागूंगी, एक ओड़ तू लाग। चल। इसमें कोनी ब्योंत है, मर जाएगी राही में। देख क्यूकर मारै सै फुरड़ा। मारेगी के इसका है? या कोनी सै ना लखण है। इसका तो नौकरानी कर देगी सब किमी। ओहो, देख, क्यूकर घोड़े बेच के सोण लाग रहा सै, खड़्या हो ले। ओ तन्ने बोलूं सूं, आड़ै ना सोया करै इब। तो कड़ै पड़ूं? घर नै चाल ले। घर नै ताम पड़न द्यो हो। हाँ, बहू मान गई काम खातर। काम पे डंडा बाजा था। मान गई? मान गई। न्यू बोली, इतना ही बढ़नी करेगी और इतना ही मैं करूंगी। आज तो तन्ने बेरा सै, हद ए पार होगी थी। इसा के हो गया? रीना ने तो बैग ठा लिया था, न्यू बोली मैं तो जाऊंगी। और बात भी सही थी उसकी। उसकी तो नौकरानी काम कर दे, सारे दिन वा पिलमी रह काम का। उसके भी तो था जी, अक वा बिना जी की सै। फिर दोनों ये मान के तो काम तो सारा घर का कर लेंगे तो। जिबे तो सांस आओगा कोई दिन। फिर मैं तो तन्ने कहूँ सूं, हैं। या नौकरानी की आड़ याद कराओगी, 25,000 रुपये देंगे ना। ताड़ दो, काम तो आपां ने करना सै। ओहो, या तो दिमाग में ही कोनी थी बात। अच्छी बात की तरह आवे सै दिमाग में। ए, खत्म कर राख्या सै, चाकी के पाटा में पीस दी, खागी दिमाग नै तो। इब तो आगी हुई समझ में। इब आगी। इब ले तो फिर इब करया गंडा, ओड बड़ा बांधूंगी तबीज करके गला में। 25,000 रुपये क्या लाग रहा है? सही कह सै, 25 काम लिकड़ाएंगे। 25 से घणे लिकड़ ज्या। इब ओड छाती पे हो, चाह पाणी की पूछी जा, रोटी टुक की पूछी जा, अड़ा ध्यान भूखा तिसाया पड़्या रहे। हाँ तो खाइए ना सामान, तू भी ना ही देखिए। अरे तो उस झंझट में फंस रही थी, मेरे याद देखो नहीं, तू भूखा सक तिसाया सै। अनीता, तू भी पहलड़ी कोन रही, तन्ने मेरा साथ छोड़ दिया। किसा साथ छोड़ दिया? बैठी तेरा जड़ में, साथ तो वा छोड़्या करे जो चणिया में सीले हाड हो जाया करे। तू गौर पर अच्छी करया करदी, रोटी टुका सब किमे टेम पै आ करदा। फिर इब ना आंदा। और आज ए भूली होंगी। और थोड़ी घणी बैठ के बतला भी करती, ये तो भाजम भाज, भाजम भाज रही जा है। ओ बुढंगड़ है, देख कड़ै ले गया सै बात नै, न्यू देख ले घर में बहू बेटे आ रही सै। अरे अम्मा, आपको यकीन नहीं होगा, हमने तो ना इस सास बहू का ऐसा बेवकूफ़ बनाया, ऐसा बेवकूफ़ बनाया, बिल्कुल रानी की तरह। हम तो राज कर रहे हैं इस घर पर, राज। ना ना, कोई भी काम की नहीं कहता मेरे को तो। हाँ, तनिक धीरे बोलो, कहीं कोई सुन ना ले। खाने की, बूझो मत बस, खाने को तो पेड़ा, बर्फी, मेवा, मिश्री, सब कुछ तो मिलता है यहाँ पर। और नहीं तो का। कहाँ? ना, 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 तुम मत आना यहाँ पर। मुश्किल से काबू आई है सास बहू। काम? ना, ना, काम मैं तो बिल्कुल भी ना करती। अच्छा, अच्छा, रुको, बताती हूँ क्या गेम खेला है मैंने। मैंने ना छोटी बहू के आगे तो बड़ी बहू की बुराई कर दी और बड़ी बहू के आगे छोटी बहू की। अब काम वो लोग करते हैं और मैं बैठी आराम से खाती हूँ। अब देखना, थोड़े दिन में मैं बिल्कुल भारी, भारी तो नहीं, लेकिन थोड़ा बहुत तो वजन बढ़ा कर आऊँगी। हाँ अम्मा, मैं तो सच कह रही हूँ, मेरा तो यहाँ से आने का बिल्कुल भी मन नहीं है। अपना काम वाम तुम देख लियो अपने आप। हाँ। ए माँ, इसने इतनी बड़ी चाल चल ली है। देख लो। तू घणे दूध की तोड़ी सै, धोखा। मेरी तो पर्सनल थी, ले लेना पर्सनल पे। अरे अम्मा, ठीक है, बाबूजी का ख्याल रखना, मैं रखती हूँ फोन। तू क्यां नै रखै है? मैं रख दे तेरे फोन नै। अरे, क्या हुआ दीदी? हैं? क्या हुआ दीदी? क्या हुआ? लागी रह 24 घंटे। सुणा तू, तेरी पर्सनल नौकरानी, पर्सनल नौकरानी। के है यो? क्यों हुआ? तू मेरे ते के कहा करदी, मेरे बारे में के के कहवै है? बुरा बुरा बोलै मेरे बारे में। अरे, क्या बोल दिया इसने आपको? आप आते ही मेरे सिर पर चढ़ गई। मैं आपकी है ना पर्सनल नौकरानी हूँ, बहुत अच्छी। पर्सनल बनने की जरूरत ना है, ठीक सै। सारी उसका उसकी आगे लगाई, उसकी उसका आगे लगाई। के फद्दू बना के रखा तन्नै सारे कुणबे का में? इसकी बुराई मेरे आगे, मेरी बुराई इसका आगे, और तू आड़ै महारानी बनकर चरण लाग रही है। तो आप इसकी कहती थी, ये आपकी कहती थी। और एक बड़ा गया, बीत के लागेगी जाके, कोड पे कही थी मन्नै? ये पाड़ दिया तेरा चुटला, समझ गई? अरे बोल, तन्नै तेरा ठातरा, अर लिकड़ इस घर तै बाहर। गोली गेड़ हो ले। मैं कहाँ जाएगा? मैं तेरी अम्मा के पास जाएगा तू, और कहाँ जाएगा? पकड़ तेरा फोन। मैं आपका काम करूंगी ना सारा। हमने कोनी करवाना बेबे, हम आप कर लेंगे। ठीक सै, आधा मैं कर लूंगी, आधा या कर लेगी। अरे मालकिन, मैं आपकी वफादार नौकरानी रहेगा। ओ मालकिन, चली जा। मेरी बहू आप काम करेंगी और धक्के मार के बाहर काढ दे, इसा नहीं होगा। अरे ताई जी, आप बात सुनो ना मेरी। तीसरे तेली नै ना फायदा ना ठाण देवां, आई बात समझ में? अरे 5000 कम कर दूंगी, 20,000 में काम कर दूंगी। हम देवां ना चौगुनी भी तन्नै, तू लिकड़ ना आड़े तै। तन्नै बहुत फायदे ठाए सैं बीच का में। नींद का नींद, नींद का नींद, सारे घर का मोर बना रखा तन्नै। तू काढ, चल अपना झोला उठा। मार धक्के इसका। ताई जी, बहुत अच्छा खाना बना। अरे तू जा ना। देखिए ना। ताई जी, सुनो तो। अरे दीदी, सुनो तो। ले इसका पूरा और ले जा, फेंक दे उड़ै। बता पर माँ है। दो इतनी महंगी महंगी मिठाई, जिब्बे तो मैं न्यू कहूँ लाल टमाटर बरगी होती आवै सै। जिब्बे तो मैं न्यू कहूँ, माँ डिब्बे खाली क्यूकर होए हैं? वो बादाम ल्या रखे थे ना, सारे का मैं को लिकड़ गई। बादाम, बादाम नहीं माँ, कल ना तेरे बेटे के सिर पर चढ़ रही थी मैं। मैं कहा, वे काजू कतली धरी थी, वे कौन खा गया? मैं तो न्यू कहूँ तू खा गया, और वो न्यू कह तन्नै खाई है। घर में या पड़न लाग रही थी, चोखा टेम तै पहली बेरा पाट गया। सही होया माँ। ठीक हो गया। तो मैं ही कर लूंगी, या ना करेगी तो, पर तीसरा आदमी ती न्यू फायदा नहीं ठाण देना चाहिए। सही कहा बेटी, घर एक मुट्ठी हो ना तो खिंडा खिंडा कोनी हंड्या करो। सही है। बंधी बुहारी बरगी रीस कोनी होया करे। चल आजा, मैं देखांगे गई। चल, आजा, तौले चल।